चाहे आई आनी चाहे परी बुनी हम त बकरी चरइबे कर। चाहे आवाई चाहे आई तूफान हम त बकरी चरइबे कर। आ आ आ आ अवसरे अवसरे अयन बाहर आगी त मारे लगी हन। चले आ ले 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 आ आवा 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 जाओ भौजी लोग क्यों नहीं रहा बुझा सवतिया मुझे आखल बड़ी सवते नहीं खीस। आ ले ले आ आवा करे आ ले